असल नाज़रीन प्रोग्राम ओपिनाज़िम बलीकार ऐं यासिर अहमद स्टूडियो में जॉइन कंदा साहिबु अॼु सदर साहिबु असैम्बली जी जॉइंट जॉइंट सेशन खे जेको आहे उहो तकड़ी हुआ स्पीच करे रहिया हुआ रखियल हो सदर साहिब जो पर जिथे सदर साहिबु चवनि था त असांखे पॉलराइज़ेशन जी सियासत खे ख़तमु करणो खपे मुफ़ा मत तरफ़ अचणु खपे उते ई साम्हूं पी फुल ऑन एतिजाज हले थो पियो बैरिस्ट गुवर साहिबु चवनि था त असां एकवीहनि तोपनि जी जेका उहा सदर साहिब खे एतिजाज जी सलामी ॾिनी आहे جو हू चवनि था त यूनिटी जो मुज़ाहिरो हूंदो आहे सदर बेसिकली सिम सिंबल हूंदो रिपब्लिक जो सदर ज़रदारी साहिबु उहो नाहे जी सो इहा ई हुई त सदर ज़रदारी साहिबु जॾहिं वेंदा पार्लियामेंट में त ज़ाहिर पी टी आई सलामी ग़ुलामसा खान खां वठी गो बाबा गो ऐं नो नो ऐं गो ज़रदारी गो ज़रदारी हाणे इहो थींदो लेकिन ॻाल्हि इहा आहे त जेको तकरीर करे रहियो हुजे थो ज़ाहिर हू पोइ थोरो परेशानी त थी वञे थी न ज़ाहिर हेतिरो गोड़ु थी रहियो हुजे त पोइ शायदि ज़दारी साहिबु तकरीर पंहिंजी मुकमल न कई जेतिरी हुननि खे शायदि सत अठ मिंट करणी चारि साढा चारि मिंट में हुननि हुनखे रिड्यूस करे वरितो इहो हिकु मतिलबु गैर متوقع त न थींदो ऐं इन मां کٹ कट उहो ई जेको स्टांस पी टी आई शो करे पई पंहिंजो त हू हिन ॿिनि वॾी जमातनि सां त कंहिं सूरत को बि हल्को हथु रखण लाइ तयारु न आहे चाहे नवाज़ लीग हुजे चाहे पीपल्स पार्टी हुजे ऐं हू हिकिड़ी पार्लियामेंट ते हिकिड़ी भरपूर अपोज़िशन जो रोल प्ले करण जो बि इरादो रखनि पिया कुझु शयूं हुननि जे हक़ में नंढियूं नंढियूं थियनि थियूं पीटीआई खे ॿ एम एन एस जेके आहिनि टियों ॾींहं ओशितो लाहौर हाई कोर्ट हुननि जा ॿ जेके जिन्हनि खे खटियल आहे जेके नून लीग वारा रिकाउंटिंग में खटिया उन्हनि खे लाहौर हाई कोर्ट उॾाए छॾियो ऐं चयो त न पीटीआई वारा सही खटियलु आहे सो हिकिड़ी साइज़ेबल ज़ाहिर हिकिड़ी सुठे अङ में पीटीआई जा एम एन ए मौजूदु आहिनि जेसिताईं हिननि खे टोड़े मरोड़े हिननि मां को फॉवर्ड ब्लॉक ठहे तेसिताईं गोड़ त जाम कंदा

त पीटीआई खे हुकूमत मुफ़ामत करे ई नथी सघे न हू जिथे मुफ़ामत थियणी आहे पीटीआई जी उते जॾहिं थींदी त पाण ई थी वेंदी ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त अगरि पीटीआई लेकिन इहो बि डपु ज़ाहिर आहे त हीअ जेके असांजी रिवायती फोर्सिस आहिनि चाहे नवाज़ लीग हुजे पीटीआई पी पीपल्स पार्टी हुजे त पीटीआई खे जी स्टेब्लिशमेंट सां अगरि मुफ़ामत थी वई तो र इन पावर में स्कोप घटी वो ये जी रिवायती फोर्स अगर वही स्टेब्लिशमेंट पीटीआई एक पेज से अची तोाह पीटीआई पावर में अची वी सो बल सब जड़ी शड़ तकड़ में थी चुक मतलब सेनेट इलेक्शन जड़े तरीके से थे सेनेट चेयरमैन जल्क्शन जे तरीके से था सदर के इलेक्शन जड़े तरीके से थे ये तकड़ तकड़ में शुक्री अंडू तो को अंडू तो हाँ सब शन लेकिन उनम तकड़ सा मुराद ही आई हुई कि अठी फेबर के इलेक्शन के विसारे छोड़ो चलो चलो, चलो बढ़ोन हो गया, हो गया जी, आगे बढ़ो, आगे बढ़ो। तो उन तड़ तकड़ में जी सेनेट के चेयरमैन की जी इलेक्शन थी सदर की इलेक्शन की तो सिस्टम सिस्टम को आगे बढ़ाओ सऊदी अरब से पाँच बिलियन डॉलर लाने ॻाल्हियूं त अची वियूं आहिनि न साउदी अरब वन बिलियन डॉलर जी इंवेस्टमेंट जी माइनिंग में ऐं चवनि था पिया त पंजाहु पर्सेंट शेयर्स आहिनि पंजवीह पर्सेंट बलोचिस्तान गवर्नमेंट जा आहिनि ऐं पंजुवीह परसेंट असांजी वफ़ाक़ी सरकार जा आहिनि जेके ऑफर थींदा रेकोडेक जी ॻाल्हि पिया कयूं न त बलोचिस्तान जा पंजवीह पर्सेंट आहिनि ज़ाहिर पंजाहु पर्सेंट त हुन ओरिजिनल जंहिंसां हिकिड़ो ग़लति मुआइदो कयो हू ऐं जेको बि थियो उहो पंजाहु बाक़ी पंजवीह वफ़ाक़ जा पंजवीह बलोचिस्तान जा हाणे सउदी सॻोरा सा, जेके आहिनि उहे हिकु बिलियन डॉलर खणी ईंदा त बलूस्तान जे शेयर खे धकंदा बलुच्तान खां या त पंजवीह परसेंट वठी ॾियनि या लेकिन हिकु बिलियन डॉलर जो रेकॉडिक में त पीनट्स थियास जेको ॿुधूं था त सही में बिलियन ट्रिलियन ऑफ डॉलर्स जो आहे त उन हिसाब सां छह Exactly, छह साढा छह बिलियन डॉलर जो त ॾंढो रुॻो हाणे हिकु बिलियन डॉलर सौदी सगोरा वठी ईंदा ऐं अगरि हिन में हिननि खे को ॾह पर्सेंट वीह पर्सेंट अगरि शेयर मिले थो त भुॻिड़नि वठ हूंदो एक्ज़ेक्ट्ली एक्ज़ेक्टली एक्ज़ेक्टली मजबूरी आहे चाक जेके हलूं था पिया फसाक पंहिंजो ॾेई छॾे न बलूस्तान जो छो थी ॾे पंजवीह पंजवीह पर्सेंट ॾेई ख़्वाजा आसिफ़ صاحب चवनि था त जेका स्टेटमेंट्स हीअ ॾे थी पी टी आई मुल्क दुश्मी वारा शेरफ जुलमर जे हवाले सां ऐं हुननि खे मुल्क दुश्मन जे हवाले सां ई ट्रीट करणु खपे अहिड़े तरीक़े सां ई अफ़ज़ल साहिब चवनि था त बाबा मुंहिंजी पर्सनल राय हुई साउदी अरब जे हवाले सां मुल्क दुश्मनी कहिड़ी थी वई आहे मूंखे ख़बर नथो पए त हीउ असां मुल्क दुश्मनी जा फ़तवा एतिरो जल्दी कीअं जारी कयूं था जॾहिं शबाज़ शरीफ़ साहबु ख़्वाजा आसिफ़ अॻवान नवाज़ शरीफ़ साहिबु ऐं संदसि शरीफ़ फैमिली जेका हिननि जी क़ाइदीन जी, जी फैमिली हुई शबाज़ शरीफ़ बि शाह हिननि खे सउदी ऐं लबनीज़ टाकड़ी पोयां बिल क्लिंटन हो ऐं मुशरफ़ खां छॾाए विया त ऐं हीअ वञी सउदी अरब में रहिया त माना इहो त एडमिटेड फैक्ट आहे हीअ त पाण हुन जा बैनिफिशरी आहिनि त असांजी पावर गेम में इनवॉल्व रहिया सउदी इनवॉल्व त रहिया आहिनि हिन में मुल्क दुश्मनी जी ॻाल्हि कहिड़ी आहे चाहिए आ सऊदी अरब इन्वॉल्वेंट रिजीम चेंज में हो या न हो इन बहस में ना पाया। लेकिन क्वेश्चन यो है तो अमेरिका माजी में रिजीम चेंज हिस्सो नरब रहा अच्छा खुद सऊदी अरब में फैसल वालों मामलो मतलब या मामलाउदी अरब से अमेरिका जो इन्फ्लुंस नी त <laughs> इहो हिन बहस खे हिनखे तकड़ि में फ़तवा जारी करणु मुल्क दुश्मन ऐं फलाण झमकाण ख़्वाजा आसिफ़ पाण अपोज़ीशन में हूंदो हो त सियासी करकुन थी वञनि था जॾहिं हुकूमत में अचनि था त हुकूमत थी वञनि था।, <laughs> था मरवत जा बयान उहे मरवत पाण ॼाणे ऐं नथो डिफेंड कयां ऐं चवां त हीअ फ़तवाद में जारी करणु खपनि अॻिते वधाए हिकिड़े तरफ़ां फैज़ाबाद धरणे में क्लीन चिट त मिली वई जनरल फैज़ा मीद खे पर उते ई असांजा जेके वज़ीर आहिनि पंहिंजो एस एन इबाल साहबु उहे चवनि था त भई असांखे धरणे जी जेका अग्रीमेंट हुओ उहो पहिरां थी वियो उनखां पोइ असांखे मतन ॿुधायो वियो गवर्नमेंट खे प्राइम मिनिस्टर खे ऐं जॾहिं प्राइम मिनिस्टर मतन में चेंज कराइण जी कोशिशि कई त जनरल फैज़ हमीद साहिबु चयो त भई हाणे मतन में का बि चेंजिंग नथी थी सघे एग्रीमेंट थी चुको आहे त हाणे ॿिए तरफ़ जेको आहे उहो जनरल फैज़ अमीद जेको आहे ॿिए केस में बिल्डर जे हवाले सां उन्हनि हवाले सां इंक्वायरी कमीशन ठही वई न ॿ अलॻि ॻाल्हियूं थी वियूं अगरि एस एन इकबाल साहिबु हाणे फैज़ाबाद कमीशन जी जेका मुबैना रिपोर्ट आहे उन मुखालफ़त में मतलब नेठ नवाज लीग नेठ गंगे गाली नवाज लीग गाल या राणा सनाउल्ला जावेद, जावेद लतीफ़ अलग दुनिया है दुनिया में लेकिन अगर गाल है हुआ, तो मतलब शहबाज शरीफ है, नवाज शरीफ कंसेंट से हाँ क्वेश्चन यो है फैजाबाद कमीशन के रद्द कर दी पाण ई ठाही था, तव्हां गवर्नमेंट त सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते ठाही भला चेंज कराए छॾियो हथ में ई आहे नूव थी सघे थी हा अगरि अगरि नवाज़ लीग जी हुकूमत मुतमिन नाहे बाक़ी जेका तव्हां ॿी ॻाल्हि पिया कयो त फैज़ हमीद ते जेको कल्ह ऑफिशली त कुझु कोन आयो आहे लेकिन समूरनि मीडिया ते मौजूदु आहे इहा ख़बर त रिटायर्ड जनरल फैज़ हमीद ते आई एस आई जे चीफ ते हिकिड़े इस्लामाबाद में हिकिड़े बिल्डर खे हरास करणु ऐं हुन जी जेका हुई स्कीम हुई हाउसिंग स्कीम उहो पंहिंजे नाले कराइण लाइ उन ते तशद ऐं अॻुवा सभु कराइण लाइ जीअं असां वटि रियासती इदारनि में थींदो आहे त उहो सुप्रीम कोर्ट में उहो हमराह वियो हुओ उन्हनि चयो त तव्हां डिफैंस मिनिस्ट्री खे शिकायत कयो डिफैंस मिनिस्ट्री जी शिकायत ते फ़ौज पंहिंजे जेको ख़बरनि में अचे पियो त असांजी मिलिट्री खुद एतसाबी जो अमल शुरू किया जी उनमें एक सर्विंग आ, मेजर जनरल के अपॉइंट किया तो रिटायर्ड फैज हमीद जनरल फैज हमीद जी इंक्वायरी करे सजे मामले की वेरी गुड सुनो अमल आ अगर आर्मी आई आर्मी में बहरहाल सेल्फ अकाउंटेबिलिटी या सैल्फ असेसमेंट खुद एत जो अमल सुठी गालकिन सवाल यो है इो छा इहो बि फैज़ामाद कमीशन वांगुरु किथे क्लीन चिट त फैज़मीद थी कोन्ह मिली वेंदी पर उहो नथा चई सघूं ऐं छा फैज़ हमीद खां अॻु या फैज़मीद खां पोइ अहिड़ा केतिरा ई किसा चाहे पुलिस सां लगा हुजनि चाहे भोतारनि सां हुजनि या मुख़्तलिफ़ इदारनि सां हुजनि जंहिं वटि बि ताक़त जै। आहे उहो ई सॼो कुझु त हले थो केसो यस लेकिन अगरि हिनखे प्रेसिडेंट ठही वियो अगरि इहो को मिसाल ठयो त uh, पोइ हाणोकनि सुभाणे वारनि सभिनी लाइ हिकिड़ो मैसेज हूंदो त पुछाणो थी सघे थो आउं सम्झां थो त पुछाणो थियणु खपे ऐं ही इंक्वायरी थियणु खपे तव्हां चयो त क्लीन चिट ऑर एनीथ इहो ज़रूरी आहे न त पब्लिक पधराई बि ताकी ज़रूरी आहे न आउं सम्झां थो एॾो वॾो अगरि इनिशिएटिव असांजी मिलिटरी स्टैब्लिशन वठे पई त आई एस पी आर खे त हिन ते ऑफिशियली प्रेस लिस्ट जारी करणु खपे ऐं <coughs> उहा इंक्वायरी जेका आहे हुनजी रिपोर्ट बि पब्लिक सां शेयर करणु खपे कहिड़ी बि हुजे जेका बि हुजे अगरि क्लीनशिट मिले थी फैज़मीद खे या हू मुलविस करार ॾिनो वञे ॿिया बि ऑफिसर में ब्रिगेडियर लेवल जा ऐं जेके नाला ॾिना विया आहिनि

पर असा इतने असोप बॉर्डर सिंध बंद लगो पे छो ना खोलन एसधी मून मन जमीन एंग छो पी कई पूरी दुनिया में जो दुतडियल मूँ अचनता सिंध में वेलकम किया तो वह सिंध में मान धरती तंगे या तू पैं पान में विड़न या तू इतना हलिया असांजी हू जेका ॻाल्हि तव्हां कयो पिया त हू सिखनि सिख यात्रियुनि खे जेको वेलकम करे पई मरी वेंदो आहे उहो त उहो असां वटि बुरी ॻाल्हि न सम्झी वेंदी आहे पर अगरि सिंधी हिंदू अची वञे हितां पोइ वरी मतिलबु पोइ ॾुखियाई आहे ऐं हिते है जेके सिंधी मुस्लमान खे वेलकम कनि उन्हनि लाइ ॾुखियाई आहे असांजा थोरो मशकूक मामलात आहिनि जी हा ॿोली जे करे असीं बि ओड़ाई पाकिस्तानी वाघा बॉडर ते वेठल आहिनि पर जेके हिते राजस्थान हिते असां वटि थर में वेठा आहिनि उहो ओतिरा हिंद पाकिस्तानी न असीं ॿ yes. हू बि आहिनि जी हा हुते yeah. ख़ैरु आहे असां वटि मुश्किल थी पए थी hmm. असां वटि त असीं पंहिंजे मुल्क में तव्हां न नगर पाकर में हिकिड़े हुनखां पोइ चैक पोस्ट लगलण तव्हां शिख़्ती कार्ड ॾेखारे पंहिंजे ई मुल्क जे पासे yes. वञो था yes. बॉडर वारे पासे ते जा कमाल जा पंहिंजे ई मुल्क में तव्हां शनाख़्ती कार्ड ॾेखारे अॻिते वञो था हू बॉडर एरिया ज़रूरु आहे त मतिलबु वाघावट शनी ॻाल्हि ॾेखारे वञो था छा सो so, बरहाल सो so, ही जेका धरती तंग करण जी ॻाल्हि आहे साईं उहे ॿियूं शयूं पंहिंजी जाइ ते पर हिन में आसिफ़ साहिबु रुगो हिन में साज़िशी थियो बि न आहे हिन में असां पंहिंजनि जो अफ़ाल छा आहिनि अमन अमान हीअ सॼी सूरत आल इहो छा असीं छा असांखे ठीकु न करणी आहे छा या ॿिए कंहिंखे ठीकु करे ॾियणी आहे असांखे अगरि तव्हांजो इशारो लॉन ऑडर सिचुएशन जे आहे त ज़ाहिर इवेंचुअली पाण खे ई ठीकु करणी पवंदी ॿियो ॿियो केरु थो करे सघे अच्छा हिन में हिकिड़ो सुवालु अचे जे थो जेका पंहिंजी उहा डिस्कशन हले पई हवाले सां ऐं इहो सॼो कुझु राणा सना साहिबु ज़ाहिरा पंहिंजी हिकिड़ी लाइन ते वठी हलनि था पिया न कल्ह बि हिकिड़े प्रोग्राम में वेही चवनि था पिया त भई हीअ गॉर्मेंट ई असांजी न आहे का बि शइ ग़लति थी आवाम असां ते ज़िमेदार न ठहिराए असां ज़िमेवार न आहियूं त पोइ राणा खे खपे त <laughs> नवाज़ लीग पंजाब जे सदर पंहिंजे क़ाइद नवाज़ शरीफ़ सां मुलाक़ात करे छाकाणि त हुनजी पाटी जो सदर त शहबाज़ शरीफ़ आहे ऐं हुन पाटी जी ऐं हिन हुकूमत जो वज़ीराज़म बि शहबाज़ शरीफ़ आहे सो अगरि हू नथो मञे <laughs> शहबाज़ शरीफ़ खे <के> <laughs> नवाज़ लीग जो हिसो त पोइ हू सुप्रीम कमांडर यानी नवाज़ शरीफ़ सां रिजू करे ऐं अख़बारनि में लातालकी जो ऐलान छपराइनि जी मुझे छपरा लाताल ला ताली मुझे तो वाकई में वास्ो को पर पर शबाश शरीफ के मुझे तो वाकई मुझे को ताल्लुक ना है लेकिन हुँ। हुँ। होते शबाज शरीफ सा नवाज शरीफ के जो ला तालकी जलान करें तो बाबा गलत सोबत में उठे वे तो देती लेती रस्ते अस वो को

ਉਹ ਬਾਅਦ ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਫਿਰ ਹੋਇਆ ਉਹ ਇੱਕ ਅਲੱਗ ਬਹਿਸ ਆ ਭੋਟੋ ਸਾਹਿਬ ਉਹ ਡੀਲ ਨਾ ਮੰਨੀ ਉਹਨਾਂ ਜੀ ਤਾਂ ਇਹ ਤਾਂ ਪਹਿਲੀ ਆਫਰ ਚਿੰਦੀ ਆ ਹਮ ਇਹ ਆਫਰ ਤੇ ਜ਼ਾਹਿਰ ਲੰਡਨ ਦੀ ਆਫਰ ਤੇ ਥਿਲ ਹੁੰਦੀ ਹਮ ਵਨ ਨੋ ਨਹੀਂ ਉਹ ਵੀ ਗੱਲ ਨਾ ਫਿਲਹਾਲ ਤਾਂ ਨਵਿਓ ਆ ਨਾ ਅਨਾਂ ਉਹ ਤਾਂ ਚਵੰਦੀ ਨਵੀ ਦੋ ਨਾ ਸਵਾ ਸਾਲ 1.5 ਸਾਲ ਥੀਆ ਨਵਿਓ ਆ ਨਾ ਹਾਂ ਵਣੀ ਚਾ ਗੋ ਜੀ ਸਰ <laughs> <laughs> अॻिते इस्लामाबाद हाई कोर्ट बार एसोसिएशन अॼु जेको आहे पिटीशन दाख़िल करे छॾी आहे एप्लीकेशन त भई असांखे बि धुर ठायो वञे ऐं हीउ जेको छहनि जजनि जो खतो हुयो उनखे बाक़ाइदगी सां प्रूव कयो वञे ज़िमेवार ठहिरायो वञे उनखे सज़ाऊं ॾिनियूं वञनि एक्चुली छा आहे त <laughs> हीउ जेको सभिनी खे हिकिड़ी बहस आहे त भई हीअ छा जांच थींदी या हीअ को आॾी पुछा थींदी जज साहिबान जी हाणे उहो त सुप्रीम कोर्ट उणटीह मई जो तारीख़ दिघी तारीख़ ॾिनल आहे जॾहिं उहा वेझड़ी अचे तारीख़ त शायदि इस्लामाबाद हाई कोर्ट बार एसोसिएशन जा जेके काउंसिल जा वकील साहिबान आहिनि उहो इहो दरख़्वास्त ॾियनि पिया त भई हिन में ॿियो कुझु न कयो बसि हाई कोर्ट जे जजनि चयो आहे हुननि सां जाती थी आहे तव्हां त सिधो सिदो उन्हनि उन्हनि ताइन कयो त जिती कंदड़ केरु आहे उनखे सजा ॾियो जी हा जी हा ॾिसूं छा थो थिए

उनमें कुझु माण्हुनि जो ख़्यालु आहे इमरान ख़ान जी नौकिरी बि इन चकर में वेई तव्हां वरी चओ था त नाराज़ तव्हां था त वरी विरायो न उनमें जेको ज़ाहिरी सबबु ॿुधायो वियो त हू असांजी जेके रिफाइनरीज़ आहिनि ऑइल रिफाइनरी जेके क्रूड ऑइल आहिनि

स्मगल थी, तो थी तो तो oh, yes, yes. तो, थे, थे तो वो भी ठीक थी तो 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 वो ऑयल यस यस हलोफाइंड को सऊदी अरब जो वो है रुहानी कनेक्शन जी सेहत भलो बाकी अगर रशिया वशिया में अचे तो ये कम्युनिस्ट तेल कम्युनिस्ट को लगे मतलब गवर्मेंट जेका आहे उहा फ्लक्चुएट करे थी पई इविन पहिरियां त चलो ठीकु आहे त तारट साहबु था त भई तव्हां पाटी में बाहर अंदर अची जेके माना इहे ॻाल्हियूं कयो ॿाहिरां मीडिया ते ॻाल्हियूं पर हाँ जैसे एक खाज, तरफ़ खाजा साहब साहब भी चे तो धर्नाबाद फैजाबाद धरना कमीशन जो वैल्यू उनका वैल्यू कहने बेद तरफ़ ही बिल्कुल एंटी था वन एस एन इकबाल साहब तो गवर्नमेंट जब बजीर डिफेंस मिनिस्टर प्लानिंग एंड डेवलपमेंट मिनिस्टर ये अगेंस्ट थी चुका तो आ गमेंट के अंदर भी चुको वो ये तो सागी गाल ही हिकिड़ी फिशर्स आहिनि जेका ॻाल्हि ऐं लफ़्ज़ बार बार इस्तेमालु कंदुसि हीअ जेके ॾार पियल आहिनि हीअ पहिरें ॾींहुं कान हीअ फॉल्ट लाइन्स आहिनि पाटी जे अंदरि ही नवाज़ लीग जी लाइन छा आहे ऐं हिननि सां जेका शयूं मंझायूं पियूं वञनि हिननि खे जेको चवनि पिया त हीअ ज़ोरी ॻी वञे शयूं हाणे शबाज़ शरीफ़ त ॻी पियो वञे मूंखे हाणे जुमिलो यादि न पियो अचे मिया जावेद लतीफ़ जो सुबुह जो अख़बार में हिकिड़ो बयानु पढ़ियो मां छिरकजी वियसि त मूंखे यादि न पियो अचे तंहिंजे करे न पियो कयां मुंहिंजो ॻाल्हाइनि छा पिया राणा सनाला बि चए पियो त हीअ असांजी हुकूमत ई कोन्हे नवाज़ लीग जी शबाज़ शरीफ़ तव्हांजो सदर वेठो आहे फैज़ाबाद कमीशन बि ईअं ई थियल आहे मामिलो त भई फैज़ हमीद खे त क्लीन चिट जिन्हनि बि ॾियारी ॾियारे छॾी हुन कमीशन खां टे सिविलियन कामोरा हुआ न जिन्हनि इहा कई आहे पुलिस वारो हिकिड़ो ॿियो कुझु हुजे त कमीशन क्लीन चिट ॾेई छॾी पर शबाज़ शरीफ़ चीफ मिनिस्टर हुन पंजाब जो पंजाब ऐं सॼो नवाज़ शरीफ़ जो बियानियूं दफ़न करे छॾियो एस एन इक़बाल बि हुनमें धुरो मतिलबु एक्टिव मेंबर धुर त सभई हुई सॼी नवाज़ लीग हुई उनखे धकवक बि लॻा उन सॼी ॻाल्हि खे हिन हिकिड़ी टे रुकणी कमीशन जेको आहे दुफ़ करे छॾियो हाणे ऐं पोइ मतिलबु वीचारनि ज़ुल्म ई आहे काबीना जे इजलास में हुननि इजाज़त बि केरु न पियो ॾिए त तव्हां में ॾुखो ओरे वठो कल्ह जो काबीना जो इजलास थियो त ता तारड़ चयो त असां फैज़ाबाद कमीशन खे डिस्कस छो न कयो आहे भई नवाज़ लीग जी हुकूमत आहे ही बाक़ी तादी त ॿ ॿ टे टे वज़ीर आहिनि कहिड़ा जेके आहिनि हिन में बेसिकली त ही नवाज़ लीग डोमिनेटेड कैबिनेट आहे हुन दौर जो चीफ मिनिस्टर अॼु प्राइम मिनिस्टर आहे जेको हुन कैबिनेट खे हेड पियो करे पर हिननि खे इन ॻाल्हि जी बि इजाज़त न पई मिले त तव्हां भई पंहिंजो ॾुखु ओहिड़े वठो त फैज़ाबाद कमीशन जेको आहे तव्हां सां झुट करे वई आहे इन करे हीअ जेके तव्हां जेके इख़्तिलाफ़ात ॾिसो था इहे अञा वधंदा ऐं वरी जेको छा थो मूंखे इंतज़ारु आहे नवाज़ शरीफ़ साहिबु कॾहिं थो पंहिंजी दिलि जा हाल ओढ़े ऐं उहो जॾहिं पंहिंजा अंदरि जा राज़ फाड़ींदो ऐं अंदरि जी ॻाल्हियूं त हा जावेद लतीफ़ चयो त पीटीआई पीटी खे मैन्युपुलेट करे हारायो वियो आहे ऐं कंहिंजे फ़ाइदे में इहो कयो वियो आहे इहो वक़्तु अचण ते ॿुधाईंदसि हाणे असां त ज़ाहिरी तरह सम्झूं पिया त पीटीआई खे हारायो वियो आहे त जीअं शबाज़ शरीफ़ हुकूमत में अचे ॿियो कंहिंखे फ़ाइदो थियो आहे इन सां मां हुनजो इशारो सम्झां पियो पर मां चई नथो सघां त मतिलबु जावेद लतीफ़ हुन पासे इशारा पियो करे माना अहिड़ी तरफ़ इशारो थो करे जो माना माना एडी सिचुएशन जो तो यो कीटीआई वो है ाल नवाज लीग जो मूँ गल पेंे बारे में बार बच्चे खबर नवाज शरीफ जो तर्जुमान है गैर सरकारी तरफ सिचुएशन तो ही ना सर सिचुएशन सिचुएशन के डिघो सो हल की कोशिश तो थे पी तुम रस्तों न पो खुले कीअं जेको आहे सो एॾी कॾहिं बि माना छह महीना माना गवर्नमेंट खे न थिया आहिनि पर वज़ीरनि जो पंहिंजे शयुनि सां ई इतफ़ाक़ न आहे त इहे ॻाल्हियूं न एक्चुली छा आहे त हिकिड़ी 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 अनेचुरल क़िस्म जो ई सेटअप आहे माण्हू चंद माण्हुनि जी मर्ज़ी मौज बसि हीअं थींदो या इहा छो न थींदी हिकिड़ी शयूं फित्री हूंदियूं आहिनि हिकिड़ी गैरफितिरी हूंदियूं आहिनि गैरफितिरी क़िस्म जो मामिलो आहे लेकिन सिचुएशन अहिड़ी गैरमामूली आहे मुल्क जी जेका माशी आहे उनमें ॿ चारि पंज छह महीना हिननि खे ज़ोरी बि हलाइणो पवंदो हिकु बिलियन डॉलर ॿ बिलियन डॉलर ई अहिड़े कंहिं मौज़नि जो ऐं अहिड़ी कंहिं मौज़नि सां वॾा त इमदादनि जो आई एम एफ सां वॾा वॾा कमिटमेंट करे पियो यस yes. औरंगेज साहिबु वेही yeah. अमेरिका में त आई एम एफ सां त हीअ बि मुल्क में कंदासीं हीअं बि कंदासीं छाकाणि त को बि रस्तो पाकिस्तान लाइ जेको रस्तो कोन्हे <laughs> पाकिस्तान लाइ ले इहा <या? laughs> लेकिन तव्हां ॾिसो त ता ख़ान जेको आहे हू पंहिंजी ॿोली एग्रेसिव ई रखियो पियो हिनजा जेके जे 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 बयानात टी वी अख़बार में एतिरा नथा अचनि पर हुनजी जेका पंहिंजी सोशल मीडिया ते हुन जा था हू त हमरा घटि ई न पियो करे नाला बि खणे थो सभु कुझु करे थो फुल एग्रेसिव रखियो वेठो आहे लेकिन ॿिए पासे आऊं वरी बि इहो सम्झां थो त हीअ बि हिकिड़ी हू जेका हिकिड़ी अंडरस्टैंडिंग क्रिएट करण जी कोशिशि जेके विच वारा करण जी कोशिशि कनि पिया हीअ हिकु प्रेशर गेम थिए पई हुन जी भितूं ख़तमु करे शीशो लॻारायो पियो वञे हीअ बयानु पियो ॾिए आख़िर ते किथे न किथे हिन जो को मोह माड़प थियणो आहे ज़ाहिर फैज़मीद जी ख़ुदि इंक्वायरी अगरि असांजी मिलिट्री स्टेब्लिशमेंट करे पई इन जो बि वॾो वॾो मतिलबु आहे ही बेमकसदु न आहे हिकिड़ी सिंपल हिकिड़े माण्हू जी दरख़्वास्त ते इंक्वायरी न पई ऐं नथो सम्झाए मुख़्तलिफ़ मैसेज आहे मतिलबु इहो त पोइ फ़ाइदे फ़ाइदो त न चइजे पर इवेंचुली इन में थोरी जेका आथ मिलंदी उहा त न मिली सघे थी न सर उनखे मिले पई ऐं बसि हाणे हिन ॻाल्हि खे छॾियो पिया अॼु सिंध में हिते सिंध हाई कोर्ट ॾाढो चीफ सेक्रेटरी साहिब जी छंडो वंड पटी आहे हिते दादू में जेके आहिनि उहे पाणी जो आरो प्लांट्स आरो प्लांट्स जेके असांजे सॼे सिंध में लॻा हुआ उहे सॼा जा सॼा गेरफाल पिया आहिनि गवर्नमेंट हुकुम ॾिनो हुयो उहो हाई कोर्ट हुकुमु पर बको चीफ सेक्रेटरी साहिब जा हिकु सौ चालीह जेके आहिनि फाल करे चुका आहियूं ॾिसो न हाणे हाई कोर्ट सॻो पाण त वञी हिकु सौ चालीह घणी कोन चीफ वरी

लेकिन जेका मुज़िज़ अदालत जा जेके रिमार्क्स हुआ हुनजो जेको अगरि पाण मोटो लुब सेंस कढूं त उहो इहो त यार हीउ तव्हां जेको करप्शन आहे मिसमैनेजमेंट आहे उनजो छा कयो चए थो त तव्हांखे अगरि असीं एंटी करप्शन वारनि खे चऊं त एंटी करप्शन वारा तव्हांखे के वरी क्लीन चिट ॾेई छॾींदा त मतिलबु अकाउंटेबिलिटी कीअं थिए तव्हांजी हीअ आर ओ प्लांट्स आहिनि मिसमैनेजमेंट ऑफ वॉटर आहे हीअ जेका इरिगेशन जो खाते जो निज़ाम आहे त अदालत सगोरी भरियलु हिकिड़ी सिंध जो हिकिड़ो इशू आहे वॾो हुन ते हथु रखियो पर अलाह करे को हासिलु कुझु हड़ हासिलु थिए इन सॼी सूरत हाल में ज़रा पाणी जे एॾा हालात अहिड़ा आहिनि जो सूरत हाल में ही कॉर्पेट फार्मिंग बि कंदा इंवेस्टमेंट बि खणी ईंदा त उहा ई ॻाल्हि थी वञे जीअं हमेशह तव्हां चवंदा तेल उतरे खां कॉपोरेट फार्मिंग त अलाए छा आहे हीअं त पाणी न आहे असां वटि हीउ त ज़ाहिर माण्हुनि खां खसे माण्हुनि जी दाहूं थी वेंदियूं माण्हू गोड़ कंदा उन्हनि जो पाणी खसे तव्हां बारदाणो ॾियो कोन्ह था तव्हां चओ था त असीं माण्हुनि खे मतिलबु हिकिड़ी हिकिड़ी मिसमैनेजमेंट आहे तव्हां वटि मिसमैनेजमेंट हूंदी आहे त तव्हां हिकिड़े फॉरेन इंवेस्टर खे ॾिसो hmm. so, अगरि आऊं अची मिसाल तव्हांजे पाड़े में दुकानु खोलणु चाहियां hmm.

પણ ઠીક આ મુંજી અગર કે सियासी يا ڈپلومેટીક اي سفارتي કો મુંજા કે મફાદат હોંદા તો પો તો ઠીક આ ઠીક આ يا સર કે બને ખુશતા ખુશતા કયો કરી કરી માનું ઘરાણા હોંદા કુછ છણો હોંદો પો તો ઠીક આ ઓન કે બિઝનેસ વાંગો જે માનું પાળ્યારે મુલક મે વજન પ્યા હમ બડી બડી કંપનીઝ મલ્ટી નેશનલ્સ હું કો મેથું તો કોલ પ્યા કર ઓનન કે હમ वो तो टप्पल रखी टेबल तो को था जिसमिल्लो जो वड़े तो उनके खड़ी वे अस मिंथू पाया क्यों रीजन चीप लेबर ना है असकिल्ड लेबर ना है अस है, है। अठा टी करोड़ जो मुल्क है पर अस बैड गवर्नेंस है मिसमेनेजमेंट है एतरी शदीद आ है एतरी शीद करप्शन है डीप रूटेड जो उहो इनवायरमेंट नथो क्रिएट थिए माहौल नथो क्रिएट थिए त ॿाहिरां माण्हू अची हिते उहा सीड़पकारी कनि जीअं ॾिसो न हीअ जेके हाणे आई हुजे फलाण हुजे मुख़्तलिफ़ु नाइकी हीअ हू हीअ चाइना मां ज़ाहिर कंदा हुआ ऐं चाइना मां ठाराए वञी यूरोप ऐं अमेरिका में विकिणंदा छाकाणि चाइना में सस्ती लेबर हुई हाणे चाइना सां छाकाणि त मामला डिफरेंट आहिनि हाणे हू शिफ्ट कनि पिया इंडिया में असांखे केरु नथो अचे पर हाणे चइजे असां सां दुश्मन ईंदा असीं ॾाढा उसूली मौक़ु हूंदा आहिनि इज़राइल ते फलाण ते इहो त अहिड़ो बि कुझु कोन्हे न त पोइ छा प्रॉब्लम आहे हा शयुनि खे असां ॿ तरीक़ा हुजनि था ॾिसण जा हर ॻाल्हि में या त वरी हिकिड़ी बनलवामी साज़िश ॻोल्हे वठिजे वेठो आहे दुश्मन सॼी दुनिया असांजी दुश्मन आहे पोइ फलाण आहे पोइ हुन नज़रूं असांजे न्यूक्स में हले फ़ाइदो ठीकु उहो बि हूंदी पर हिकिड़ी हिकिड़ो हिकिड़ो तरीक़ो ॾिसण जो ई आहे पर हीअ बि त प्रॉब्लम आहे न हीउ हिकिड़ो लिजिट क़िस्म जो जेन्यून क़िस्म जो प्रॉब्लम आहे जिते लोकल माण्हू तव्हांजा सीड़पकार भॼनि पिया तव्हांजा कुझु सनतकार आहिनि जिन बंगलादेश में वञी टेक्स्टाइल इंडस्ट्री लॻाई आहे जी हा छो जी ऐं हुते पाकिस्तानी कहिड़ो आदरभात थींदो हूंदो न न कहिड़ो पाकिस्तानी केतिरो हुननि खे वणनि था बंगालीअनि खे पाण खे सभिनी खे ख़बर कारोबार माण्हू आहे न हू चए थो मूंखे बंग्लादेश सां माइटी करणी आहे न मूंखे चारि पैसे जो नफ़ो थींदो त ॿिया किथां ईंदा तव्हांजा पंहिंजा भॼन था हितां उहो सुधारण लाइ तयारु न आहियूं उनखे ठीकु करण लाइ असीं तयारु न आहियूं असीं असीं मुख़्तलिफ़ु सिर्फ़ु काई मुख़्तलिफ़ शयूं ठाहियूं था उहो बि फॉरेन इंवेस्टर्स लाइ ठाहिण लाइ तयारु आहियूं लोकल इंवेस्टर खे लोकल आ,

एम पी ए आहे एम एन ए आहे को सिविल आहे को नॉन सिविल आहे जेको बि आहे क्रिमिनल खे केरु सपोर्ट करे ॿधोसि न हटायो पुलिस वारा जेके इनवॉल्वड आहिनि धारेलनि सां गॾु साहिड़ भोतारनि खां सवाइ भोतारनि मां कई भोतार एम पी एम एन ए बि आहिनि त पोइ छा थियो मक़सदु इहो आहे त पब्लिक जी बि त आख़िर त मिसाल मूं ॾिनो त अगरि ईअं ई हिकिड़ी करप्शन जे ख़िलाफ़ु ड्राइव शुरू थींदी थी त माण्हुनि में ताड़ियूं न वञंदियूं छा वञंदियूं त माण्हुनि में तव्हांखे ख़ल्के ख़ुदा खे ख़ुशि रखिणो आहे न पॉलिटिकल ॿी कहिड़ी मजबूरी आहे तव्हांखे हा बाक़ी हाणे ज़ाती मूंखे पसंदि नापसंदि आहे यार मतिलबु फलाणो माण्हू आहे ख़राबु पर मूंसां ठही हले थो तंहिंजे करे जेको वणे कंदो रहे उनखे क्लीन ची ॾिनल आहे चलो किथां न किथां मजबूर अचो हिकिड़ो माना जे इन सॼी सूरत हाल में जेका असांजी पंहिंजी पाकिस्तान जी सूरत हाल हले थी पई हिन में हिकिड़ो सुवालु अचे थो त पोइ जीअं हर कार ॻाल्हि थींदी आहे त किथे न किथे अची रिअलाइज़ेशन थींदी किथे न किथे अची जेको अक्सर बेशतर माण्हू चवंदा आहिनि त पर उहा रिअलाइज़ेशन अगरि थी बि त भंड्रा घणी थी पर पाण हिन खे इलाही एकेडमिक थी वेंदासीं छॾियूं था कचहरी खे पोइ कंहिं ॿिए मौक़े लाइ आउं ॾिसो हिकु मोटी ॻाल्हि कयां थो ॾिसो ही त जॾहिं खां असां होश संभालियो आहे सी ॿुधूं था मुल्क़ नाज़ुक दौर मां गुज़िरे पियो नाज़ुक दौर मां गुज़िरे पियो लेकिन हाणे मुंहिंजो ख़्याल आहे त सभई मुतफ़िक़ आहिनि त वाक़ई में हाणे मे वाक़ई में शयूं आख़िरी हुनमें हथनि मां निकिरनि पियूं त अगरि उहे रिअलाइज़ेशन जॾहिं चवनि सभई चवनि था असांजी स्टेब्लिशमेंट बि चए थी असां पॉलिटिशन बि चवनि था असांजी बेरोक्रेसी बि जंहिं सां ॻाल्हायो हुनजे आङुरियुनि ते आहे त हेतिरा ہیاں आहिनि हीअं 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 ही कीअं हलंदो दुनिया हेतिरो कर्ज़ु आहे हेतिरो फलाण आहे ढमकाइणु आहे हेतिरी आबादी आहे असीं हिनखे खाराईंदासीं किथां असीं किथां हिननि जो इलाजु कंदासीं किथां तालीम बेसिक्स नथा ॾेई सघूं त रिअलाइज़ेशन मौजूदु आहे लेकिन असीं छा में मसरूफ़ आहियूं असीं कौमी असैम्बली में तव्हां ॾिसी वरितो गवर्नर सिंध खे हटायूं न हटायूं पई हाउ इज़ इट रवेल मूंखे त ख़ाली टसोरी आहे टसोरी न हूंदो सिंधी सिहत ते कहिड़ो असर पइजी वियो मक़बूल बाकर हुजे अलिफ हुजे बे हुजे चीफर बाकर सिंधी सिहत ते कहिड़ो असरु बेसिकली हीअ हीअ सभु शयूं यानी ईअं लॻे थो त मतिलबु हीअ जेकी परेशानियूं मुल्क जूं आहिनि इहो सिर्फ़ असां तव्हां जेको आम माण्हू जेको भोॻे थो उन्हनि जी बहस आ, जी जी जो उन्हनि जी ज़िंदगी में इहो बहस आहे बाक़ी शायदि जेको रूलिंग लीट आहे उन्हनि जा कम त हिकिड़े फ़ोन ते थी वञनि था तंहिंजे करे हुननि खे परेशानी महसूसु नथी थिए उतां विरिहायल आहिनि को मसलो ई न आहे अच्छा पंजाब जी अगरि ॻाल्हि कजे त नंढी हिकिड़ी साईं बि सुवाल कयो त बेसाखी जेका पहिरीं चकर सेलिब्रेट थिए थी मरीन साहिबु चयो मरीनाज शरीफ़ साहिब इहो बि चयो त दुनिया में किथे बि अगरि सिख वेठा आहिनि त उहे पाकिस्तान अचनि सीड़प कारीगर मां वेलकम कयां थी पर टिनि ॾींहंनि खां पंजाब गवर्मेंट बिज़ी आहे त नान ना जो रेट जेको आहे उहो सोरहं रुपए ते मुख़रु कजे टे लख माण्हुनि जे मथां शहबाज़ शरीफ़ कोशिशि इहा नवाज़ शरीफ़ जो अच्छा उहो सस्ती रोटी शायदि उनमहिल जेको थियो उहो हिट थियो हिननि जो फॉर्मुलो मूंखे ख़बर नाहे पाण पंजाब में कोनि था रहूं न ऐं तंदूर जी मानी खाईंदो आहे त मूंखे ईअं ई कराची में सो लेकिन इहो आहे त इहे शायदि मरीम नवाज़ उनखे कॉपी पेस्ट करे पई तो आम माओ के पर हाँ उद रुपये की मिले पी सोर रुपए हाँ जैसे जमाने में शहबाज शरीफ वन चार पंज रुपया घट कराया उनम चार पुपये की वैल्यू हुई बड़ी वैल्यू हुई हाँ चार रुपए दह रुपये जो नोट यस लेकिन भैरल जो फायद पहुंचा संदी लेकिन आई थिंक इलाही ॿिया सेक्टर्स आहिनि जंहिंमें कमु थियणु खपे भई पब्लिक पब्लिसिटी घणी आहे हिन मामले में बाक़ी ॿियो कुझु बि न आहे एॾो एॾो फोकस आहे उहो बि शायदि उहो ई प्रोजेक्ट आहे जेको आ, फ्री जेके टैक्सियूं ॾिनियूं वरी हाणे ईअं ई बाइकूं ॾियनि थियूं पयूं इलेक्ट्रॉनिक इहो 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 माण्हुनि खे वणंदी ॻाल्हि ॾिसो मुफ़्त में अगरि मोटर साइकिल कंहिंखे मिलंदी ऐं अगरि हुते फुर न थींदी आहे असां वटि फुरिजी वेंदी न थींदी आहे सो इहो इहो माण्हुनि खे वणंदी ॻाल्हि पर mm. केतिरा ॾेई सघे केतिरी बाइस पर जेतिरी बि ॾींदी इहे सभु शयूं इहे लैपटॉप खां mm. uh, नौजवाननि खे वधीक छाकाणि uh, हीउ नौजवान बुज़ुर्ग सभिनी लाइ मोटर साइकिल सभिनी खे ऐं औरतुनि में बि अगरि ॾींदियूं त

जेका ॿी ॻाल्हि तव्हां कयो पिया उहो इम्पोटेंट सुवाल आहे त छा नवाज़ शरीफ़ पंहिंजी धीउ जे करे माठाए या नवाज़ शरीफ़ कंहिं वक़्त जो इंतज़ारु थो करे हू कंहिं वक़्त जो इंतज़ारु पियो करे ऐं हुन को टाइम लाइन ॿियनि खे बि ॾिनल लाइ पंहिंजे पाण खे बि ॿियनि खे न बि ॾिनी अथसि पाण सोचे वेठो आहे त आउं पंज महीना छह महीना हिन शइ खे अञा ॾिसंदसि आहे त पुराणो खिलाड़ी नवाज़ शरीफ़ भले ईअं ॾिसण में कीअं बि हुजे पर हिकिड़ी ज़िंदगी जो तजुर्बो आहे मिया साहिब खे त थी सघे थो त इंतज़ारु कंदो हुजे ऐं पोइ इहो बि ॾिसंदो हुजे त यार आऊं हीउ कंदसि चलो मूं हीउ सॼो काया पलटजी सॼो मूं पलटो करे छॾियो सॼी हुकूमत तितर बितर थी वई तहा तहा तितर बितर थी वियो पोइ छा थींदो इहा इहो इहा त मतिलबु कुझु माण्हू शरीफ़ पंहिंजे लाइ हिकिड़ो मज़लूमियत जो नैरेटिव बिल्ड करणु चाहे थो सर भाउ पावर में आहे प्राइम मिनिस्टर धीउ चीफ मिनिस्टर आहे हीअ मज़लूमियत किथां अची वेंदी लॉजिक नथी ठहे न लेकिन मसलो इहो आहे त अगरि हिनखे तिर बितर करे तितर भितर करे छॾे त छा कंहिंसां विढ़े कंहिं ज़माने में हलो हाणे त पीटीआई ख़ान खे बि केतिरो चवंदो ॿाहिरि निकिरी कोई फ़ाइदो ई कोन्ह थींदसि माण्हुनि में हुनजी मोट न मिलंदी कहिड़ी ॻाल्हि ते टकराए जो ॻाल्हि बि नथो करे सघे छाकाणि त वोट जी इज़त पाण ॾिसी वरिती त अठी तारीख़ त कहिड़ी थी, थी, थी। ख़ुदि नवाज़ शरीफ़ साहिबु पाण जीअं चूंडजी आहियो इज़त चूंडजी आहियो लाहौर मां न त कोन्ह चूंडजी सघे अगरि इज़त न मिली आहे त मिया साहिब लाइ बि इहो बि शायदि हूंदो त भई आऊं अगरि बाग़ी थी वञा त तो हड़ासन exactly. तो मुझे खाला टाइमिंग जो इंतजार तो करें ठीक है सर वो मनवाणी साहब प्रोग्राम जो पूरा हो। इंदर प्रोग्राम में धार्द